राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, एक इसी मार्मिक सत्य घटना पर आधारित कहाणी सुणावांगे अक जीजी सुणोगी जब भी दिल धड़कै। अर जीजी न्यू कहा करैं, इसनै उजाड़ना हो ना, तो चाहे बेबे घर भरया हो। हाँ। अर इसनै बसाणा हो ना, तो यो बसा दे छाणियां में तै भी ठा कै। कत्ती जीजी बसा दे। हाँ, अर तो जीजी सुणियो या कहाणी, अक बेबे एक औरत कै चार बेटे थे। अर तो जीजी आदमी तो उसका गुजर गया था पहले ही। हाँ। खूब सुथरे पाले पूले अर बेबे हो गए गाभरू। हाँ। गाभरू हो गए तो औरत कै तो न्यू हो ज्या करै, तेरे छोरे हो गए। हाँ। अर जयराम जी। भूल जाएगी दुखां नै। सब भूल्या करैं। हाँ। बे ये याद करे में भी के फायदा सै। हाँ। तो के होया अक उसका बड्डा बेटा, उसनै न्यू कर ली कि इब छोरे नै ब्याह दी। बहुत दिन हो गए, एकली नै घर में रौनक हो जाएगी। हाँ। अर तो जीजी बड्डा बेटा ब्याह दिया अर बहू बड़ी लक्ष्मी आई। हाँ। इसी बहू तो न्यू कहा करैं ना, किसे बिरले कै आवै। हाँ। बहू में सारे तो गुण। अर बे सासू भी कत्ती न्यू छाती कै ला कै राखै। हाँ। यानी बेटी तो फालतू राखै। हाँ। के होया, अक उसके ब्याह नै साल एक होया था। हाँ। अर बे वो छोरा गुजर गया। ओहो। ये बेचारी नै अपणा दुख तो काट लिया था। हाँ। अर वो दुख उस ताईं तै बेबे उस दिन फेर खड़्या हो गया। हाँ। तो इब न्यू सोचै अक बहू नै डाटूं, वा तो बेचारी वाए बात सै दुखियारी ए थी। हाँ। Our new सोचै, जब बालकां कै क्यां हो गया तो मैं के करूंगी? के करूंगी? कोई बात ना, उसनै अपणा आपा मार लिया। अर बेबे न्यूए छमाही होगी, बरसोदी होगी। हाँ। फेर बेबे न्यू तो घर के वे कट्ठे होकर न्यू तो करया ए करैं भाई, बालक ना चीलक ना ल्या कै, हाँ, हम अपणी नै उल्टी ले जां। हाँ, और के ब्याह दे। लत्ता उढ़ावां। हाँ। अर तो बोली, वा जिकरा करण लागी कि बेटी, कत्ती मत नाटिए, तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, मैं तन्नै कित्ते नहीं जाण दूंगी। सही बात है, तेरी उम्र के सै? अर तू है ना, इस छोटे का लत्ता ओढ़ ले, दूसरे नंबर आले का। वा बोली कि माँ, जब मेरे कर्म में जो दुख लिख राख्या है ना, हाँ। तो तू दुखी मत ना हो। हाँ। अर मैं लत्ता कोन्या ओढ़ूं, मैं तेरा चौथा बेटा बनकर आड़ै थारै कमा लूंगी। हाँ। अर कित्ते नहीं जाऊं। हाँ। बोली, अक ना बेटी, न्यू तो ओड़ जवान नै मैं क्यूकर राख लूं? हाँ। अर जब मेरा बेटा सै, हाँ। अर तो क्यों ना, यो तो पहले तो बल्कि कई कई न्यूए ढूंढ्या करते। हाँ, कई न्यूए ढूंढ्या करता। हाँ। चार चार पांच पांच भाई होणा चाहिए। पहले तो एक का तो करया मुश्किल था। करया ना करते। अरे, इब एक ढूंढ। इब ढूंढ है एक सै। अर तब बोली, बेबे, वाए बात सै, कुणबे कै आगै ना चारा चालै। घर के भी राजी होगे, सासू भी होगी। न्यू कहण लागी, आए माँ, यो भी अपणे रंग चा कर लेगा, बाजे बाजेंगे, ब्याह करेगा, घोड़ी पर बैठेगा। हाँ। अर नाई कभी न्यू रह जाएगी, कहण ले लत्ता उढ़ा दिया कहीं तो। बोली, बेटी, इतना मैं तन्नै जाण कोई ना दूं। बेबे ना चाली, लत्ता ओढ़ लिया। बेबे साल 6 महीने में न्यू अपणे फेर रल जाया करै बालक। हाँ। घर में फेर उल्टी ए माड़ी सी न्यू रौनक सी होगी। हाँ। के होया, अक डेढ़ एक साल पाछै वो दूसरा छोरा भी गुजर गया। हाय। वो जीजी कर्मां का लेख सै, इनमें कोई मेटणिया कोन्या। कोई मेटणिया कोन्या। जीजी कतिए पहाड़ टूट गया। सब न्यू कहवैं, डाटां तो इननै क्यां तै डाटां, के कह के डाटां? के कह के डाटां, बोले हद होगी। अर बेबे, इब दुनिया तो न्यू कहण लाग जाया करै, दूसरे नै भी खाएगी। हाँ, और। ए, कह दी जी, अर वा तो सासू सुपात्र थी ना, सासू ए कह दे। इसी सासू पावै नहीं, पावै कोनी। सासू के कहवै, हाँ। अक ना, ए बेटी, वा बहू न्यू कहवै, माँ, मैं तो नाटूं थी, हाँ। तन्नै मेरे इसकी भी या न्यू लाणी थी। हाँ। अक मेरे जब कर्म में विधवापणा लिख रख्या है ना, हाँ। तो मैं सधवा होऊं कोन्या। होऊं कोन्या। न्यू बोली, ए बेटी, राम कै आगै की की चालै, हाँ। इसकी तो या आज लिख रखी थी। तेरा चाहे उड़ावां अर चाहे ना उड़ावां। हाँ, इसकी तो लिख राखी थी। इसकी तो लिख राखी थी। वे बोली कि ना बेटी, जाण कोई नहीं दूं, मैं तो तीसरे का उड़ाऊंगी। हाँ। जीजी बहू नै खूब पां ला लिए और मानै ना। बेबे, वो तीसरे का उड़ा दिया। हाँ। बेबे न्यू ए फेर साल 6 महीने हो गए। बेबे उसका पाछा भगवान जाने उनका तै के लिख रखी थी, वो तीसरा भी वो भी चला गया। तीसरा भी गया, हाँ। तब ए कित्ते डटण का राह कोन्या, ऊँ इब या नंगा पसारा आदमी बे कित डटै अर के करे। हाँ। और उस माँ की छाती देखो, वा माँ ना मरे। हाँ, इब न्यू कह दे ना, उस माँ का वा न्यू कहवे रे, मैं मर जाऊं, रू का जी ना लकड़े। लकड़े, दूने गल्लां से। हाँ। तब बेबे बोली क, इब क माँ तू मन कह मत दी। हाँ। बोली, बेटी, मैं है ना, जो होनी है ना, बात वो तो होगी। इसने यो दिन तैयार थो। और मैं तो चौथे का भी तन्ने उड़ाऊंगी। हाँ। दूसरी बहू ने तो न्यू आने कोन्या दूं। अक तेरी आत्मा दुखा कर मैं दूसरी ने ले आऊं। ले आऊं, हाँ। बे छक्के हंगे ला लिए, बे पंचायत कर ली। और बहू क्यूकरे नहीं मानने। पर जीजी, उस ताई भी पंचायत की भी माननी पड़या माननी पड़या करे जी। बड्डे बुड्ढे जीजी पायां में खंडवे धर दे और शर्म आला बालक मानेगा। हाँ। बेटी, तेरा कोई दोष नहीं, तन कोई कुछ नहीं कहता, और बेटी मान ले तू। या जा तू चली गई तो या बुढ़िया भी मर जाएगी, घर का सत्यानाश हो जाएगा। हाँ, हाँ। बेबे फेर मान ली। ए, बड्डे ने हो गए उसने। हाँ। साल 6 महीने फेर हो गए। हाँ। हो गए तब उसका आशा उम्मीद होगी। हाँ। सब न्यू कहण लाग गए कि चलो रे। हाँ। इब बस जाएगा, इब भी सही से। पर भगवान ने वा भी मंजूर कोनी थी। हाँ। हाँ। और तो जीजी, के करया उसने, हो गए 6-7 महीने उसका हो रहे थे। वो छोरा बीमार पड़ गया। और बीमार पड़ते हैं बहू का तो कालजा पकड़या गया। पकड़या गया, जागो यो भी। जाग आयो भी। और या होनी ना कौन टाले जीजी, वो चौथा भी चल्या गया। चौथा चल्या गया, तबे बहू खाट में तो कोई ना उठी। हाँ। वा भी खाट में गल गई। हाँ। और उठे तो के उठे, भाणा भी कोई ना उठण का। और जीजी कोई कहवे तो समझाओ भी, के कहे, के समझाओ। समझाओ। हाँ। वो तो करती है। और तो जीजी कोई ना उठी वा खाट में तै, बे न्यूए खाट में पड़ी पड़ी के बेबे नौमा लाग गया। इब नौमा लाग गया, वे नौ पूरे हुए ना, इतना वा भी पेट में लेकर मर गई। ओहो। और तबे बे गाम का तख्ता हल्ले, और बे दाग देण गए। देख। दाग देण गए, करड़ाट माच रहा बेबे करड़ा। देख, इसने बसाणा होता, क्यूकर बसाया, दे सारे रूंग खड़े से। जब वो अर्थी उस पर लौट आई ना दाग देण ताई, ए वो पेट का ज्यूकर आंच लग गई ना, वो बालक बाहर लिकड़ के पड़ गया। पड़ गया, हाँ। वो बाहर लिकड़ के पड़ गया, ता एक बुड्ढे ने भाज कर बेबे न्यू झोली पसार ली। हाँ। और बेबे न्यू दबका कर न झोली में अर घरां भाज लिया वो तो। हाँ। आ घरां आके देखे, तो न्यू कहे, "डट जाओ, तम डट जाओ।" और बे न्यू कहे, "न्यू बता दे, डट क्यूकर जावां?" हाँ। तब बोल्या, "जब म्हारी भी सुन ल्यो एक बार।" दो चार बुड्ढे आए बेबे। बोल्या, "जब एक बार सुनते ल्यो।" और तबे बोल्या कि ले, तेरा पोता ले आया सूं। वा कहण लगी, "कित पोते आ गए मेरे, मेरे चार चार बेटे चले गए।" और तब बोल्या, "ले देख ले, यो तेरा पोता है।" बेबे, वा तो वाए बात से, उसने छोड़ के और जीजी वा आगे की आस होया करे ना। वा तो जीजी वो पोते का लपट कर और सब क्याहें ना भूलगी, जणु तो यो है, सब क्यां तेरे तो जणु सारे छोरे भी आएगे, बहू भी आएगी। बहू भी आएगी। बेबे, वो ए बात सब भुलवाणिया भी, वो ए भूल्या तो खर के जा से। पर वो इसा ध्यान, इसा मोह घेर दिया उ पोते में। उन तो जीजी इसा पाल दिया। अक पोता हो गया घणे दिना में इसा ठाडा। और ठाडा हो गया तो पोता इतना बढ़िया, बेबे सामण के महीने में पूरे सामण वो तो भंडारे लावे। जमावे जीजी, कोई मावस पणवासी आ जा और अपनी दादी की के सेवा करे, के सेवा करे। बेबे गाभरू हो गया और पोता भी ब्याह दिया। बे बहू उसते भी बढ़िया आगी। बढ़िया आगी, दादी ने बे कती न्यू रख। हाथां पर। हाँ, न्यू हाथां पर रख कि मेरी दादी ने वे दुख देखे से जो नहीं हो से। हाँ, के कसर छोड़ी थी? ना, कसर तो कतिए कोई ना छोड़ी। लुगाई क्यूकर जीवे, जीवे तो नहीं। हाँ, आए जी भी यो सांस ना काढ़े, इतना मरे भी क्यूकर? और बे बसाया ना, और तो तम एक बार न्यू देखो, बे छैणियां में तो बसा दिया। और उजाड़्या, तब बे चार चार घर तो उजाड़्या था, बे ठाडा। और तो जीजी वो तो बस घस गए, अर मालिक, इसी करणी किसे गेल्या मत करिए, किसे गैल भी मत करिए। दुश्मन गेल्या भी मत करिए। अर बेबे, जिसी बेचारी गेल्या पहले बणी ना, परमात्मा किसे गेल्या मत करिए। अर बसा तो चाहे कत्ती ठूठ का भी दिए। हाँ। हाँ, अर तब बेबे या तब इस मार्मिक तब बहुत घणी है अर सुणाई भी बड़ी मुश्किल है। भी न्यू सोच ले, मालिक ने सुख दे दियो ना, उसकी के जिंदगी थी। ए वा फिर भी मरी ना, जब उसका जी आराम तै न्यू लिकड़ गया कि तेरा घर बस गया। तेरा घर न्यू रह गया, सब कुछ है। या शांति रहगी जी। शांति रहगी। अर बेबे, के कमाया था, के था कहाणी सै, के बात सै जी। बहुत दुख की कहाणी सै। बहुत दुख की सै।